सलवा जुड़ूम के कारण विस्थापित होके आंध्र अउ तेलंगाना गए आदिवासी मन सीएम भूपेश बघेल संग करिस भेंट। मुख्यमंत्री भूपेश बघेल कहिस, यदि विस्थापित आदिवासी आना चाहत हे वापिस, त हे स्वागत। रोजगार मुहैया कराए के मामला म छत्तीसगढ़ मारिस बाजी। वर्तमान म देश म सबसे कम बेरोजगारी दर के होइस खुलासा। बेरोजगारी दर अब तक के सबले न्यूनतम स्तर म पहुंचिस 0.6 प्रतिशत। सबले कम बेरोजगारी दर वाला राज्य म छत्तीसगढ़ देश म हे अव्वल। कांग्रेस द्वारा खैरागढ़ जीत के बाद दिवंगत देवव्रत के प्रतिमा स्थापना ल भाजपा बताइस ढोंग। गुटबाजी के कारण देवव्रत छोड़े रहिस कांग्रेस। अब कुछ बटोरे बर कांग्रेस कहत हे प्रतिमा स्थापित करे जाए के बात। रायगढ़ म भाजपा महिला कार्यकर्ता संग अभद्रता करइया जिला अध्यक्ष के खिलाफ थाना म होइस मामला दर्ज। पीड़ित महिला थाना पहुंच के दर्ज कराइस शिकायत। बिजली संविदा कर्मचारी मन के बाद अब मनरेगा कर्मी मन घलो उठाइस नियमितीकरण के मांग। काम बंद करके नियमितीकरण बर आंदोलन करिस शुरू। बिरगांव म पार्षद मन करिन मटका फोड़ प्रदर्शन। गंदा पानी के समस्या दूर करे बर मटका लेके पहुंचिन पार्षद। 3 दिन के भीतर समस्या दूर नइ करे म बड़का आंदोलन के दिहिस चेतावनी। जांजगीर के नरियरा गांव म स्थित केएसके महानदी पावर प्लांट के मजदूर मन वेतन समझौता नइ होए के कारण काम बंद कर शुरू करिस प्रदर्शन। वेज रिवीजन के मांग महीना बाद भी पूरा नइ होए म मजदूर मन करिन काम बंद। प्रदेश म रोज पकड़ात हे गांजा के तस्करी। छत्तीसगढ़ के रस्ता उत्तर प्रदेश ले जात रहिस 37 किलो गांजा। बलरामपुर म पांच आरोपी होइस गिरफ्तार। अउ गरियाबंद म बचपन के दोस्ती बनिस नाबालिग छात्रा के मौत के कारण। संग म पढ़इया छात्र छात्रा से करना चाहत रहिस बिहाव। छात्रा के मना करे म आरोपी जबरन बनाइस शारीरिक संबंध। दुष्कर्म ले क्षुब्ध छात्रा जंगल भीतर फांसी लगा के करिस आत्महत्या। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।